अब झन गोरी मोला तरसा ना तैं। अब झन गोरी मोला तरसा ना तैं। खनका के चूरी कंगना तैं, खनका के चूरी कंगना तैं, झनकाबे झन तैं पैरी, ओ झनकाबे झन तैं पैरी, दीवाना तोर मर जाही ना, दीवाना तोर मर जाही ना। दीवाना तोर मर जाही ना। दीवाना तोर मर जाही ना। दीवानी तोर मर जाही ना। आइएगा, बहुत बहुत सुंदर प्रस्तुति रहा शारामा डांस ग्रुप का। मैं बहुत तहे दिल से धन्यवाद कहना चाहूंगा। कथे ना, दीवाना मैं तोर बिना मर जाहूं रे। एक दूसरे संग जब मया पीरित हो जाथे संगवारी हो, तो वाकई मा एक दूसरे बिना जीना अधूरा हो जाथे। लेकिन मैं कहूँ कि बेटी पैदा करे हे माँ बाप हा, तो मोहब्बत करे बर नहीं। बेटी पैदा करे हे माँ बाप हा, तो मोहब्बत करे बर नहीं। थोड़ा समझो संगवारी हो, नवा जमाना हे, कोई उरड़िया भगाहू संगवारी मत हो, कोई उरड़िया भगाहू मत। काबर कि यही मया पीरित ला देख के हमर असन उद्घोषक मन का हे, मया पीरित के बात ला ज्यादा कर देथे, तहाने आजकल के लइका मन हा फुर के भगा जाथे, है ना? तो बिल्कुल नहीं भगाना हे, ऐसे मत करो संगवारी हो। काबर कि माँ बाप के दिल ला घलो चोट पहुंचथे। बेटी पैदा करे हे, बेटा पैदा करे हे, बड़े खुशी के साथ मा उमंग मा आपके छट्ठी करथे, और आपके बर्थडे मा बड़ा रंग रंग के कार्यक्रम करवाथे, और 25 साल और 30 साल के हो जाथो, तहां फुर ले भगा जाथो संगवारी हो, तो ऐसा में कैसने चलही बताओ ना। लीजिएगा, इसी भावनाओं के साथ चारामा डांस ग्रुप को मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूंगा, जो आपकी वेशभूषा के साथ में, दीवाना के साथ में, मया के साथ में, प्रीत के साथ में, छत्तीसगढ़ी के परंपरा ला, छत्तीसगढ़ी के मान सम्मान ला रख के आप मन हा सुघर प्रस्तुति दे हो। आपके कार्यक्रम ला खुश होके आपके कार्यक्रम